ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీకృష్ణ శరణాష్టకం కృష్ణం వందే జగద్గురు ఈ చరాచర జగత్తుకంతటికి శ్రీకృష్ణుడే గురువు అతని లీలల అపారం మనకున్న కష్టాలన్నింటినీ గమనించి ఆదుకునే దేవుడు భక్తితో ఆ స్వామిని ప్రార్థించిన వారిని అనుగ్రహిస్తాడు భక్తితో స్తోమతలను బట్టి పుష్పం పత్రం ఫలం జలం ఏది సమర్పించినా స్వీకరిస్తాడు శ్రీకృష్ణ శరణాష్టకం ద్వారా మనం ఆ స్వామిని శరణి వేడితే అతని కరుణ మనపై కురుస్తుంది అనడంలో సందేహం లేదు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసుకుంటాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీకృష్ణ శరణాష్టకం स्वामिनि चिन्तया चित्तखेदखिन्नमुखाम्बुजः निमीलन्नेत्रयुगलः श्रीकृष्णश्चरणं मम मनाजभावभरितो भावयन्मनसारथिं मिलनव्याकुलमनाः श्रीकृष्णश्चरणं मम निश्वासशुश्चद्वदनो मधुरादरपल्लवः मुरलीनादनिरतः श्रीकृष्णस्रणं मम निकुञ्जमन्दिरान्तस्तः सुमपल्लवतल्पकृत् प्रतीक्षमाणस्वप्राप्तिं श्रीकृष्णशरणं मम वियोगभावविहसत् वदनाम्बुजः सुन्दरः आकर्णयन्नलिरुतं श्रीकृष्णशरणं मम मुञ्चन्नश्रूणि विलठन् गायन् मत्त इव क्वचित् नृत्यं रसासक्तमनाः श्रीकृष्णश्चरणं मम शयान एकतस्तल्पे स्वप्नसम्बन्धसिद्धये प्रबोधपश्चात्तप्तो यः श्रीकृष्णश्चरणं मम रसात्मरसरीतिज्ञो रसलीलापरायणः रसात्मगोपीरसिकः श्रीकृष्णश्चरणं मम इति श्रीहतिरायाचार्यविरचितं श्रीकृष्णशरणाष्टकं यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु